होरमारिन जय यीशु। 23 मार्च 2025 ता बाइबल पाठ। खरवास ता तीसरा एतवार। उरुख काना पुथी ती मुन्ता बाचना। अध्याय 3, पद संख्या 1 ती 9 और 13 ती 15 गूटी। मूसस तंग ससरस मिद्यान ता नैगस जेथ्रोस गही मेढ़ो खापा लग्गियस। आस अबड़न ढेर गेच्छा राजी नू होअर धर्मेस गही परता होरेब अंड़सियस। असन आस गे ओन्टे खोप्पा मझी ती लघरना चिच गही रूपे नू उर्बस गही दूतस एथरस। आस ईरियस खोप्पा नू चिच लघरआ लगी, पहें आद मल ओला मुंजरआ लगी। मूसस तंग्है जिया जिया नू बाचस, ई अजगत एथरनन एन हेद्दे कालोन अरा एरोन। एन्देरगे खोप्पा मल ओला मुंजरआ लगी। मूसस दौले एरा गे हेद्दे बरआ लग्गियस। इदिन एरर धर्मेस खोप्पा मझी ती मेख़र आसिन आनियस, मूसा, मूसा। आस आना किर्ताचस, एन इसन रअदन। धर्मेस आसिन आनियस, हेद्दे अमके बरा। खेड्ड ता जुत्तन ओथरआ चआ। नीन एकसन इज्जका रअदय आद निम्हा अड्डा तली औंगे। धर्मेस फिर आसिन आनियस, एन निंग्है बंगस गही धर्मे तलदन। अब्राहम, इसहाक अरा याकूबस गही धर्मे। ख़ने मूसस धर्मेसिन एरा टकओन बअर की तंग्है मुहिन डबचस चिच्चस। उर्बस आनियस, एन मिसिर राजी नू रउर एंग्है आलर गही खिलपैतन ईरकन अरा सादउर ती छोड़ाबआ गे आर गही मेख़नन मिंजकन। मानिम एन आर गही दुखेन अख़दन। एन आरिन मिस्रियर गही ख़ेक्खा ती छोड़ाबअर अरा ई राजी ती ओथरअर ओन्टे उरुब अरा कोहाँ राजी नू होओन कालोन। अक्सन दुधी अरा तीनी रासी गही ख़ाड़ बाहई। मूसस धर्मेसिन आनियस, एन इस्राएलियर गुसन कालर आरिन एन्ने बओन, निम्है पचबालर गही धर्मेस एंगन नीम गुसन तइका रअदस। अरा आर एंगन मेनोर आस गही एन्देर नामे, होले एन आरिन एन्देर उत्तर चिओन? धर्मेस मूसासिन आनियस, एन ने तलदन आसिम तलदन। आस फिन आनियस, नीन इस्राएलियरिन एन्ने बअर आना किर्तआ के, नेखय नामे एन तलदन तली आसिम एंगन तइका रअदस। अन्तिले धर्मेस मूसासिन आनियस, नीन इस्राएलियरिन एन्ने बअके, उर्बस निम्है पचबालर गही धर्मेस, अब्राहम, इसहाक अरा याकूबस गही धर्मेस एंगन निम्है गुसन तइका रअदस। ईद सदौ गे एंग्है नामे रओ, अरा ईद मनो खुटी खुटी गे एंग्है हुदा। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। कुरिन्थियर गे संत पौलुस गही मुन्ता चिट्ठी ती एन्ता बाचना। अध्याय 10, पद संख्या 1 ती 6 और 10 ती 12 गूटी। भाईरो, एन निमन अख ओन्द्रतआ बेद्दन। नम्है पुरखर ओर्मर बदाली गही एख़ नू इक्कियर, ओर्मर समुद्रन कट्टियर, अरा एन्ने ती ओर्मारिम मूसस नू बदाली अरा समुदर गही असनान इंजरर। ओर्मारिम ओन्टिम जिया मंडी ओन्डर, अरा ओन्टिम जिया अम्म ओन्डर। आर ओन्टिम धरम पखना ती अम्म ओना लगियर, औंगे आ पखना आर संगे संगे डहरी ईकिया। अरा आ पखना रहचा ख्रिस्तास। अन्नु आ मधेन ती ढेर बग्गे आलर धर्मेस गही पत्तारना जोगे मना पोल्लर अरा ख़रख़र राजी नू केच्चरर मुंजरर। इबड़ा उर्मी नमन सिखाबआ गे एन्ने मंजा। एकाती नाम आर लेखा मलदव गे अम्बदत, सीबा ख़ारदत नेकअन। खोंदोड़ खोंदोड़ अम्बा मना। आर मधेन ती जोक आलर खोंदोड़ खोंदोड़ मंजर, आर नठा बऊ दूतस तुले नठा बातारर केरर। इबड़ा उर्मी जोक्खा ख़ीरी गही रूपे आर गे मंजा। आर मइय्याँ परिया गही मुंजा बरचा केरा, अरा आद नमन चिताबआ गे टूड़रा। औंगे एका ओरतस बुझुरदस एन बड़ियर रअदन, आस चिहुक रअदस नेकअन। मला होले आस खतरआ टकओस। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंगका, अध्याय 13, पद संख्या 1 ती 9 गूटी। आ बीरी जोक आलर जीसुसिन आ गलीलियर गही पैत नू तिंगा बरचका रहचर। नेखय ख़ेसन पिलातुस आर गही दाड़े संगे मिसा बाचका चच्चका रहचस। जीसुस आरिन आनियस, नीम एन्ने बुझुरआ लगदर दरा, इबड़ा गलीलियर ओर्मा नन्ना गलीलियर ती अदको पफा रहचर, आर मइय्याँ एन्ने खिलपैत बरच खतरा औंगे? एन निमन आनदन, एन्ने कत्था मल्ली। मुदा नीम मल खोबरारओर होले नीम ओर्मारिम अन्ने बिलरओर कालोर। मलता नीम एन्ने बुझुरदर दरा, सिलोआम ता सुवाला खतरा ख़ने 18 झन अरबरर की केचरर केरर आर जेरूसलेम ता आलर नू अदको गुन्हा नंजका रहचर? एन निमन आनदन, एन्ने कत्था मल्ली। मुदा नीम मल खोबरारओर होले नीम ओर्मारिम अन्ने बिलरओर कालोर। अन्तिले जीसुस ई जोक्खा ख़ीरिन तिंगियस। एकअम आलस गही दाख बटगी नू ओन्टे डुम्बारी मन रहचा। आस अन्नु ख़ंजपा बेद्दा केरस, मुदा आस गे ओन्टा हूँ ख़ंजपा मल ख़क्खरा। ख़ने आस दाख बटगी उर्बासिन आनियस, एरा, एन तीन चान ती ई डुम्बारी मन नू ख़ंजपा बेद्दा गे बरदन, पहें एंगा गे ओन्टे हूँ मल ख़क्खरई। इदिन खंडा चआ। मुदा बटगी उर्बस आना केरताचस, उर्बायो, इदना इदिन रआ चआ। एन इदी गही चौगिरदा कोड़ा चिओन अरा सारे चिओन। ईद बरना चान ख़ंजओ होले गा दौ दिम, मला होले इदिन खंडोय चिओय। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। ओहमा निंगा गे हे उर्बायो।